हेलो, हेलो। दरी से करेला। चली ना जाबो गा भैया। पूजा करेला। चली ना जाबो गा भैया। दरी से करेला, चली ना जाबो, चली ना जाबो रे भैया। पूजा करेला, चली ना जाबो, चली ना जाबो रे भैया। दरी से करेला, चली ना जाबो। दरी से करेला, चली ना जाबो, चली ना जाबो भैया। पूजा करेला, चली ना जाबो, चली ना जाबो। दरी से करेला, चली ना जाबो। दरी से करेला, चली ना जाबो, चली ना जाबो रे भैया। पूजा करेला, चली ना जाबो, चली ना जाबो रे भैया। दरी से करेला, चली ना जाबो। दरी से करेला, चली ना जाबो, चली ना जाबो भैया। पूजा करेला, चली ना जाबो, चली ना जाबो। दरी से करेला, चली ना जाबो। हो, हो, हो। हे, दरी से करेला, चली ना जाबो, चली ना जाबो भैया। पूजा करेला, चली ना जाबो। ते पहिली जनम में घोड़ा रहे। ए! जब तक बता लात मारथे यार ते हा। काबर नहीं मारहूं रे? काबर मारबे? ते कैसे करत हस? मैं लोगन ला एक झन देख के कैसे करत हस ते? मैं काय करत हूँ? अरे वो बिचारी हे कतका सुघर भगवान के भजन कीर्तन करत आत हे। हाँ। ओकर आघू में जात हस एकदम कुकुर असंग लुठुंग लुठुंग होत हे। अच्छा, अच्छा, अच्छा। वो भजन करत हे। वो भजन करत आत हे। बाप रे, भजन ही नहीं। अरे वो सती नारी, वो सती नारी। बाप रे, चिंता रे ते हा। तब जी कतका सुघर भगवान के भजन कीर्तन करत आत हे। एकर मतलब भाव भक्ति जे करत हे ना, वो भगवान के भक्ति मतलब वो सती नारी ही होही। एकरे सेती कथे एन कुमार। कैसे? छत्तीसगढ़ के आदमी मन भोकवा हे कि। अउ का एक कथा। कैसे भोकवा हे? भोकवा टाइप के बात करत हते हा। अच्छा। ओला कभू देखे नहीं हस। हाँ। ना जानत नहीं हस, ना पहचानत नहीं हस। ये तो सही बात है। अब ओला कहाथस सती नारी हे कहिके। हाँ भाई। अरे भैया, इसने अंधविश्वास नहीं करना चाहिए। काबर? आदमी ला फंसे बा होथे। कैसे जी? अरे दुनिया कहाँ गे, ते कहाँ हस यार? आदमी ढोंगी मन के जमाना है। अच्छा। लबरा लुच्चा मन कतका परे है दुनिया में। हाँ, ये तो सही बात है। अंधविश्वासी नहीं होना चाहिए। अच्छा। आदमी ला पहली जान लेना चाहिए, ओकर बाद में कोई काकरो बारे में फैसला ले। हमर घर भुगतत हन रे बाबू, तेकर सेती कहत हन। अच्छा। त जी। तुहर घर कैसे का बात ला भुगतत हो भाई? अरे विश्वास में भुगतत हन। ये अंधविश्वास में। अरे हमर दई रहे भक्तिन। हाँ। भगवान के। अच्छा, अच्छा। मैं तो एकदम हकीकत कहानी बता देत हूँ। अच्छा, अच्छा। उसने कोई ला नहीं फंसना है ना, ते झन फंसबे। नहीं फंसों रे भाई। अब वो बिचारी भक्ति करे, अच्छा करे। हाँ, हाँ। तो भगवान के पूजा करतिस ना भाई। हाँ, हाँ। अब एक दिन आगे हमर घर भठरी। हाँ, हाँ। जाने? अब वो हर है चोर। अइसे का? चोर जी। हाँ, हाँ। भठरी हा चोर हे गा। अच्छा। भठरी के बेस में आ गे। हाँ, हाँ। अब वो, हाँ, गौटिन तोर घर में धन संपत्ति भरे हे, तोर परिवार अच्छा हे, तुमन दुनिया ल देथो, लेकिन तुमन ला नहीं मिले, दू चार ठन डायलॉग बोल दिस। हाँ, हाँ। तहन हमर दाई खुश। ये बाबा, मोर घर में भगवान आए हे, महाराज, महाराज, कहिके भीतरी कुरिया में लेग गे। भीतरी कुरिया में लेग गे ओला? वो चोर ला। अच्छा, महाराज कहिके लेग गे। महाराज कहिके। हाँ। धोखा होत हे ओला। हाँ, हाँ। अब लेग गे रे भैया, जइसे हमन तोर घर के मन कई झन मन उसने धोखा खा जाथन। हाँ भाई। घर में लेगिस, हाँ, हाँ। मस्त बिस्तर लगा दिस, आसन गा बइठे बा। हाँ, हाँ। पंडित बइठ गे। अच्छा। भठरी बाबा हा। हाँ, हाँ। अउ कहाथे, बेटी, बड़ा अच्छा हो तुमन हा, गौटनिन गौटिया बनहू आगे में। हाँ भाई। हाँ ददा, मैं तो भगवान के सदा दिन भक्ति करथों। हाँ जी। अइसे कहिके त कथे, बेटी, मात्र एक ठन तुंहर मन के शनि ह बाँचे हे। हाँ, हाँ। ओला मैं टोर दूहूँ तो तुंहर घर धन के मारे अपार हो जाही। अरे ददा रे। अब वो बिचारी खुश हो गे। हाँ, वो तो होबे करही। बाबा, हाँ, सही बात तो हे। हमर घर वाला तो कमा के आनथे महाराज, हाँ। नहीं पूरथे। ए साल धान कमा रहेन, वहू म बीमारी हो गे, वो बिचारी ल सही लागिस। हाँ भाई। त का करथे वो चोर हा? हाँ, हाँ। हमर दई ला कथे, जा तो नोनी, ते तरिया ले एक लोटा पानी आनबे। पानी लानबे। बोरिंग के ह नी बने, ना कुआं के नी बने, ते तरिया ले आनबे। हाँ जी। हमर दई विश्वास करिस, धरिस भई वो चरू लोटा ला, हाँ, हाँ। चल दिस तरिया जी। पानी बर। पानी बर। हाँ। हमर ददा रहय, हाँ। ओला कथे, जा तो बाबू, ते हा 51 ठन लिमऊ टोर के आनबे। 51 ठन लिमऊ? हाँ। अच्छा। अब लिमऊ के 51 ठन बड़ा कने, वो कांटा में फंसे रथे, अब्बड़ जान ला। हाँ, हाँ। अब वो चल दिस लिमऊ टोरे बा। हाँ, अच्छा। हमर दई तरिया। तरिया। अउ घर में कोन रहन? कोन रहय? मैं अउ हमर दीदी। अच्छा। मैं छोटे रहे हूँ गा, मैं वो चौथी पांचवी पढ़त रहे हूँ मैं। एकदम नानेच कर रहे। एकदम नानकुन भी नहीं रहे हूँ। हाँ, हाँ। थोड़ा जानत हूँ मैं, हाँ। अच्छा, अच्छा। चौथी पांचवी पढ़त रहे हूँ। अउ हमर दीदी हा एमए करत रहिस। एमए मतलब बने होशियार हो गे रहिसे बिचारी ह। वो ज्यादा पढ़त रहिस ना यार, बाहर में पढ़े हो। अच्छा। दे ले के ले हो गे रहिसे। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। दे ले के जी, सगा मन आच रतिन नी। हाँ, हाँ। तो साला चोर ला हमन का जानन, ओला भठरी चे कहात रहेन गा। हाँ, हाँ। अब वो हमर दई अउ हमर ददा ला नी देखिस, तहाने रे बइहा। कइसे करिस? वो तो साला हा जादू मंतर जाने। हाँ। प्रसाद धरो कहिके मोला खवा दिस। हाँ। इतना मिठाइस। अच्छा। प्रसाद हा। हाँ, हाँ। मैं तो चित। वो प्रसाद खा के? नशा रहय जी ओमे जी। अच्छा। प्रसाद में। हाँ, हाँ। अब मैं हो गेंव बेहोश, चित हो गेंव। तब कइसे होइस रे? हमर दीदी ला रे भैया, हाँ। प्रसाद ला खवा के, हाँ। मोहनी दवाई डार के, अपन सन में लेगे। अरे ददा रे, वो भठरी हा लेगे? भठरी। अच्छा। वो भठरी थोरे होथे बे, वो तो चोर हे। या। हमर दई ददा इन मोला पानी वानी छिड़किन, उठाइन, कइसे हो गे? मैं कथों कांदा ला खाव। हैं? हाँ, हाँ। पूजा करत हो का मनमाने? हाँ जी। कोई आथे तहन ओला भगवान मानत हो, जेकर नहीं तेकर मंदिर में दान चघात हो, अउ मैं गुटखा खाए बर मांगथों तो नहीं दो। हाँ। हैं? अरे दुनिया में देखबे भैया, भाव भक्ति के नाम में कितना लूटत हैं। हाँ भाई। भगवान सब घर में हे, उसने अंधरा नहीं बनना चाहिए। तब जी। ये गांव में उत्सव करवाथे, ये अच्छा बात हे। वो सही बात हे। अब वो दिन हमर दई हमर ददा के आँख खुल गे। माँ कसम मुड़ पटक पटक के रोइन, लेकिन अब पछताने होत क्या जब चुड़िया चुग गई खेत। तब जी। वो दिन ले हमर घर में महाराज घलो आथे ना, तेला खइपा दे के मारथन। काबर गा, तो धोखा खा गे हो। अरे, दूध में जरे रबे तो मही ला घलो फूंक के पिए लागथे। बिल्कुल पिए लागथे भाई। तो हमन ला विश्वास नहीं करना हे, ते कहाथस एला भक्ति नहीं कहिके। हाँ भाई। जबकि हमन जानत नहीं अन, अउ हमन गांव के नागरिक होथन एन कुमार। बिल्कुल सही। हमर गांव में आए हे, चल एकरा सच्चाई के पता करबो। फिर एक बात हे जैसे कि ये सही में भक्ति ने हाँ, हाँ। धुन लइका चोर हे। अरे हो भी सकथे। एला जानना जरूरी हे। एकदम जरूरी हे। कि टोनही हे। यहू हो सकथे। कि मसान हे। यहू हो सकथे। हाँ, तो हमन ला चल पता करबो, एकर परीक्षा लेबो। ठीक हे? ए चैन। हाँ। तेकर पता करबो कथस। हाँ। अरे आधा रात के कोनो मइनसे नहीं हे, हम दोनों भाई जाबो। अरे मोर कर आइडिया हे, ते मोर कर आना, का करना हे तेला? अच्छा, कइसे करना हे? ओला साफ साफ पूछबो तो नहीं बताए। हमन ला छल कपट करे लागही। एती सुन। एक नंबर बतात हस ते। जान बे, चल, ठीक हे, मैं लाना तो। हाँ। हाँ, हाँ। तब पता चलही जी। अरे, हर गांव के नागरिक ला होना चाहिए जागरूक। हमरेच घर के का बात हे, गांव में काकरो भी हानि होही तो हमरेच मन के हानि। ए चैन। आने? ए दे। या। वाह, कति कर उद्दे पागे यार। अरे, मटका परे रहिस हे। साले। अरे, नाव आय कहिके ले आने हों मैं। मटका रही तो का होही? मोला नहीं लागे, मैं तो सेर्रा हूँ। तो सेर्रा ला कते मसान हा चपकही। ए दे जी, लुगरा जाने। एला कइसे पहनथे? एला कइसे करबे अब रे? हैं? एला कइसे करबे ते? या, एला तो मैं पहनहूँ गा। एला ते पहिने जानथस रे? अबे, मैं पहिली नइ जानत रहेंव। हाँ। लेकिन काबर जानत हंव? कब जान डारे तें हा? काबर कि हमर डोकरी दाई के देखे हंव। वाह। ओकर लुगरा पहिनत देखे हस तें हा? हाँ, वो कइसे होही दरअसल? हाँ, हाँ। काबर देखे हंव तेला बता देत हंव साफ साफ। कइसे देख डारे तें हा? अब ये डोकरी दाई रांधे रहय पुरवा। हाँ, अच्छा। पुनपुनी के। पुनपुनी मछरी के। तावा में। हाँ, हाँ। अब मोर लालच लग गे भइया। अच्छा। डोकरी तो हबरन नइ दे बिना नहाए खोरे बिना। हाँ, हाँ। कइसे करों रे, लालच में अबक तबक देखत रहंव। डोकरी नहाए गिस कुआं दहन। हाँ, हाँ। मैं खुसर गेंव। गरमे गरम, तावा सन गरमे गरम, मनमाने झड़कत हंव। हाँ। ये डोकरी नहाइस कि नइ नहाइस तो बाबा कि अब गा धो के आइस तो। अच्छा। गोड़ हाथ लगा। हाँ, हाँ। घर में तुरंत आगे। मैं देख डारेंव तो डोकरी आत हे, यही के तो मोला ठेंगिया दिही। अइसे केहेंव करूं त भागत नइ बनिस सेन कुमार। तब कइसे करे गा? तो खइरपा चीपा में अंधियार रथे। डर के मारे खइरपा चीपा में लुका गे। वो अंधियार रथे। अच्छा। वहाँ लुका गेंव। हाँ, हाँ। मोला डोकरी नइ देखिस। हाँ। अउ ओकर लुगरा निकालिस। हाँ, हाँ। अंडी के, अंडी के लुगरा, अंडी। अरे वो पुराना जमाना वाला लुगरा। हाँ, अंडी के। अच्छा। अब निकालिस हे, अब कइसे करिस कथंव? हाँ, अइसे करिस ओला, ये तन ला अइसे करिस, ये तन ला अइसे धरिस, अउ हाँ, ये तन ला अइसे धरिस, हाँ, हाँ। अउ अइसे अइसे करिस, हाँ। अउ फेर अइसे कर दिस। हाँ। अब मैं देखत रहंव। तें देखतेच रहा। कइसे पहिनही रे कहिके। हाँ, हाँ। अब गइठ पारे के शुरू। हाँ, हाँ। बोलो गजानन भगवान की। जय के बोला बोला गांठ पारे हो। एक कहाय हो। अइसे का? भीमसन माता की। दो। ददा रे। दू गइठ में तो गय बे। दू गइठ पार दिस हो। हाँ, अब ये तन ला धरिस। हाँ। अब अइसे करके। दादा रे, इतना स्पीड। फुल स्पीड रहिस बे ओकर हा। अरे दादा रे। मोर तो कहीं स्पीड नइ हे भाई। अच्छा, अच्छा। हाँ, अब अइसे अइसे घोरो करिस। हाँ। अब देख लिस। हाँ, हाँ। कति करा हे रोगहा हरे। अब का हो गे रे? ए बाबा, ए भइया, आते एक मिनट। हाय, तो डोकरी घलो उसने जबक गे रिहिस का रे? का में जबक गे बे? साला गइठ ला पार दे हंव कस के तेकर सेती ये रिहिस, जाने, एन कुमार। फेर उसने करिस वो? उसने काबर करही? मैं देखात हंव ना तोला। अरे दादा रे। ए चैन। हैं? तुंहर घर के छोकरी आही ना तोर आगू में, हाँ। तो तोला चिन्हे नइ सकही वो रे। नइ सके? अरे तें तो हूबहू पूरा माईलोगन असन दिखत हस। सही? कसम से भाई। चल फेर। चल, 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 जल्दी जाके आ, जल्दी जाके। चल। वाह। अरे अंधरा, तोला दिखाई नइ देत मैं? ये दहा तो पाए हे। तोला घड़घट ले तो अब्बे तो हपट के नइ मारबे तें हा। काहू का बखड़े हा। एकन देखन दे जी मुँह ला। हाँ, ओतकी पन में बढ़िया दिखत हे। अब एकन माईलोगन मन से थोड़ा लचक कचक के। लचक लचक के? तब गा। आ तें हा तो एकदम से बइला भइंसा सही अटिया के रेंगबे त गारी फंदई हो जा। अबे त भगवान ओकर मन के कनिहा लचकाच बर बनाए हे। त तहूँ कोशिश कर ना गा, कोशिश। हाँ, ना ठे ढिल्ला कर दे गा। वाह। ले कोशिश करत हूँ। बनी त हाँ बताबे। हाँ, हाँ। हाँ, थोड़ा से और। हाँ, बनत हे, बनत हे। हाँ, पूरा सेल्फी पे बोसन बनत हे तोर। बनत हे ना? एक नंबर। की कर रहे भाई? हाँ, हाँ। ए दाई, कहाँ हे या? ए दाई? ओ नइयो लगदा दिल मेरा। ए दाई, ये कोन हे या? उठा ले रे बाबा, उठा ले। आई कोन अस या? काहे हो गया? नहीं जीना, हाय राम। आई काबर नहीं जियस बहिनी? तेरी कसम, तेरी कसम, तेरी कसम। आई या? आई काबर रोथा दाई, काबर रोथा या? मोला कल नहीं लागा थी गाँव की। हाँ? कन पोटार के रहूं बहिनी। हाँ, चुप बहिनी, चुप ना या, कल लई या। हाँ, ले चुप, ले बता बहिनी, का बात होगी वो? हाय, अभी एकन बने लागिस। या, कहीं पोटारबे बने लागिस दो कही। तोला देखेंव त बने लागिस दीदी। हाँ, का होगी बात बहिनी? का दुख ला बताबे? आई का दुख या? मोला तो फाट जा रे धरती समा जातिस कस ये भगवान, काबर वइसन गोठियात हव? हमर अबला नारी मन के दुनिया में कोई इज्जत नहीं है। कोई इज्जत तो नहीं रहे या, काय करबे? हाँ, अब नारी जनम धरे हन, काइच करबे? तले दुनिया ले रोगहा ब्रह्मा मोर ये दई, ये दई, भगवान ला नहीं गारी देबे यार। मैं कहूँ तो रोगहाच कहूँ ला। ये दे वो, जैसे करनी वैसने भरनी। कहीं काम करे रहे हो बनिया, तो पाप ये दे आए। हम कहीं काम नहीं करे हन दई, हमर काकरो सन सेटिंग नहीं रही। ये दई, काय सेटिंग या? हम गलत काम करेच नहीं हन, तले रोगहा ब्रह्मा हमला दुख दे। ये दई नहीं कहे भगवान, बहिनी, का होइस या, दुख ला पाबे तो कभू सुख ह मिलथे। गौकी दीदी, गौकी। हाँ, का बात हे वो? बताहूँ ना, आई? तो ते निच पतियाबे। ले तो कैसे नहीं पतिया? मैं तो मोर जिंदगी से हार हो गए हों। हाँ बहिनी। अब मरहूँ कहिके घलो ना कई घाव कोशिश कर डारे। ये भगवान ते है या? फेर ये दरोगा बरम्हा। फेर बरम्हा नी कहे वो, ब्रह्मा कथे। जानबे त तो कबे। नी जानबे तो काला कबे। त का बात हे तेला बता ना बहिनी। सुना त बहिनी। ले बता। मोर दुख अतका हे ना। कैसे वो? दुनिया के कोई नारी ला नी होही। हाँ। हाँ, मैं तो मरहूँ कहिके एक दिन ना। हाँ बहिनी। ते नी पतियाबे। कैसे वो? जहर आने रहे हों, जहर। ये भगवान, जहर लाने रहे? हाँ। त कैसे करिया? अब ओला मंद सन मिला के पी दे। ये तोला कहीं लागथे, जहर ला मंद मिला के पी? त अबगा नी सकइस ना बहिनी। अबगा नी सकइस? हाँ, हाँ। आई। अब्बड़ करू रहिस। तो काबर पिए? तो जहर ला पियों तो मरतेंव नहीं। त ओमे कैसे होगे? कहाँ मरहूँ बबा? कैसे होगे वो? 3 दिन ले पतला टट्टी होइस। ये दई। 400 रुपया फेर मोरेच पैसा ला खर्चा करे। ये दई, खर्चा होगे वो। हाँ। हाँ बहिनी। अउ बने होय। हाँ बहिनी। 8 दिन में। आई, बने हो गया। फेर निकल गे मरहूँ कहिके। आई, अउ या? हाँ। हाँ बहिनी। अब माटी तेल नी मिलिस ना। हाँ बहिनी। तो गौंटिया घर के ट्रैक्टर के डीजल ला चोराय। ये दई, त चोरही घलु कस या। मरना हे ते का डराबे? हाँ बहिनी। रुदो डारेंव शरीर में। ये भगवान। मुड़ में वो। हाँ वो। अउ माचिस लानेंव। आई, आनी हाँ। जल के मरहूँ कहिके। हाँ, हाँ। माचिस ला मारों। आई, मारे बहिनी। वो भड़वा माचिस बरेच नहीं। आई, त वो कैसे हो गे रहिस? वो तेल में फिज गे रहिस। तहूँ हे आनी बानी के गोठियाथस। तो मरेंव तो नहीं। हाँ बहिनी। चरा चुंदी हा खलखल ले झर गे। ये भगवान। 400 के फेर केश किंग आनेंव। आई, अउ खर्चा होगे वो। हाँ, तो अभी ये दे नान नान होय। हाँ, हाँ, केवरी, केवरी, हाँ बे वो। हाँ, फेर मरहूँ केहेंव। हाँ बहिनी। अब बिजली खंभा में चेघ गेंव। ये भगवान, आई काबर या? काबर, करंट में तो पक्का हे। हाँ, हाँ। एमे तो मरहूँच कहिके। हाँ बहिनी। तार ला छुएंव। हाँ बहिनी। तो करंट मारतिस नहीं। तो काबर नी मारिस? वो रोगहा लाइन गोल होगे। या, कैसे कैसे गोठियाथस या? ले दे करके उतरेंव। हाँ बहिनी। डोरी ला धर के फांसी होय चल देंव। ये दाई रुकमिया। हाँ, जतका मरे वाला ल जानथों मैं, हाँ। आई। पुस्तक पढ़े हूँ। हाँ, हाँ, वो। आएगी मौत। हाँ, ले ना था। पुस्तक के नाम। आई। अब चल देंव फांसी होय। हाँ या। एक दहा ला खांधी में बांधेंव। हाँ बहिनी। उसने तो करथे का तो। कोन जन दई, तेहा पढ़े, तेहा जानबे वो। हाँ, हाँ। खांधी में बांधेंव। हाँ। ढेठो में बांधेंव। ये दई। अउ उहाँ ले कूदेंव। ये दई, कूदे तहन कैसे होइस या? त ऐसे धरती समे मरतेंव नहीं। का होगे? वो रोगहा रस्सी टूट गे, कुला के भार लद ले गिरेंव। ये दई। तीन सूजी देवाय हों तो बहिर भांठा बनत हे। खर्चा होगे वो। ऐसे मरा दुख हे। हाँ, चुप बहिनी, चुप। ये रोगहा मोला मरना डालो। हाँ, चुप ना बहिनी, कल्लई मोला लागथे या। त नहीं, मैं तोला पूछत हों या, हई। हाँ। त ते अतका दुख ला मोला बताय, हई। तो तोला कोन ह मारथे, कैसे करथे, काबर मारथे, तेला त मोला नहीं बताथस या। मैं काबर मरहूँ कहाथों तेला? काबर मरहूँ कहाथस? मैं बतात हों बहिनी। हाँ, बता तो। सुनत हस? सुनत हों बहिनी। हमर घर वाला ह ना, हाँ भा। नाचा वाला हे। आई, मतलब कलाकार हे वो? हाँ, हाँ। हाँ, बढ़िया बिचारा हे। ओह नाल बजाथे। ये दई, ए नाल बजाथे या? हाँ, हाँ। बढ़िया हे वो, मस्त। हाँ, वो तो कला हे। हाँ, सरस्वती माता जिसने कला देथे, उसने सीखथे वो। त नाचे कूदे जाथे। हाँ, बने करथे वो। अरे, दू पैसा आनही कहिके मैं ह नी रोकों। हाँ, नी, काबर रोकबे या? त नाच कूद के छिदाथे तो घर आतिस नहीं। आई, त कहाँ जाथे बहिनी? 7 दिन, 8 दिन ले लगातार नाचा रथे। लगातार रथे वो। मैं इंतजार करत रथों, काली अइसे कहिके। हाँ, दिया बार के। हाँ, हाँ। तो आतिस नहीं घर में। आई, तो कहाँ जाथे या? नहीं आय। तो कहाँ जाथे? वो भड़वा हा। ये कहाँ के गोसेलो से निकल। काला नहीं कबे। या। वो एक झन डांसर सन फंसे हे। ये दई, ये कैसे गोठियाथस वो? वो तो मोला खिक लागथे। कैसे, काबर खिक लागथे? ये रोगहा डांसर सन का फंसे हे? त काका, कैसे गोठियाथस? वो डांसर सन का मया करत होही? हाँ, बहिनी। जतका पैसा कौड़ी ला ओकरे बले देथे, आनी बानी के पहन पहन के नाचथे। ये भगवान, घर नहीं आय वो। नहीं आय। कल्लई में। अउ कभू दिन आथे। हाँ, वो। तो प्रेम से गोठियाय नहीं। त कैसे करथे बहिनी? मैं, मोला रिस लागथे ना। हाँ, वो। तो तें नी पतियाबे। कैसे? मोर मइके दहा पेलथों। बने करथा वो, बने कर। जे हमर इज्जत नहीं करिस, ओकर घर में हमर रहि के का करबो? नहीं। हाँ। बने करथा। तो मइके काबर जाथों? तो काबर जाथा? ओला पूछबे त तो बताऊं। नहीं, त मइके काबर जाथा कहाथों? मइके में मोर सेटिंग हे। ये नहीं। त मइके में तोर का सेटिंग हे, रोगही? या, हमर बहिनी मन। कैसे? सब सेटिंग हे। कैसे सेटिंग हे? हमर बड़े दीदी, हाँ। हमर मामी के बेटी, हाँ। इकर मन के, हमर मन के सब सेटिंग हे। हाँ, मतलब? माने मोर करा कहीं नहीं रहाय त वो मन देथे। आई मया दया लगे रथे बा। हाँ, हमन एक संघरा रथन, एक संघरा सुतथन। बने करथो बहिनी। हाँ, वो सेटिंग ला कहत हों। हाँ। गलत नहीं समझ। नहीं समझे बहिनी। हमन अच्छा आदत के अन दई। तो देख के मैं जान डारे बहिनी, तोला देख के मोला दुख लगत हे यार। हाँ, त ये दारी फेर मइके गे रहेंव। हाँ बहिनी, बने करे हो, बने करे। अब नीच जांव कहिके 15 दिन ले रितियाय। आई तीजा बा वो। हाँ हो। हाँ, बने करे रितियाय। तो कतेक दिन ले रहूं रे? हाँ। अब किसनो नहीं तो घर में घर ह चलही। हाँ, हाँ। मोर जिंदगी तो उहें। उहें हे बहिनी। अइसे कहिके आ गेंव या। हाँ या। त घर वाला हा एकन बने प्रेम से गोठियातिस नहीं। त कैसे होगे? मैं का जानों दई, हाँ। वोला उसने करही कहिके। त काय करिस या? हबरन नी पाए हों बहिनी। हाँ। वो तो मनमाने जोशियाय रिहिस हे। ये दई? हबरन नी पाए हों, उंडा उंडा के, गिल्ला गिल्ला के, या बरगेड़ा में कुचरे हे। ये भगवान, कल्लई ये वो। जे करा ला नहीं ते करा ला मारे हे। देखाओं? नहीं, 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 बहिनी, दुख ला नहीं देखाओ, हाँ? हाँ, त इसने में जीबे। आय बस सही कहत हस बहिनी, नारी प्राणी के कोई इज्जत नहीं हे कहीं दुनिया में, है? अब मोला ना, हाँ? वो सरी कुदात हे। तोला, त कहीं वो बेचारा कुकुर माकर तोला कुदही। कुकुर हे रोगहा। या। चाबहूं कहिके कुदात हे, मारहूं कहिके कुदात। तोला मारहूं कहिके कुदात हे? हाँ। कहाँ हे? चल तो बताबे। ओकर मजा ला मैं नहीं बताहूं ना तो का बताऊं? चल मोला बताबे। चल। चल, आ देखा। हाँ, चल बहिनी दे मोला देखा। चल, कते करे देखा। बहिनी। कहाँ हे? कहाँ हे? सुन वो। काय वो? वही दे कुदइस हे। हाँ। मोर अतका दौड़े नहीं सके थेथला रोगहा। अउ उसे थक गे। हाँ। अउ पथरा में बैठ के सुरतात हे। ई हरिया, हाँ। ये भगवान, का रे तोला ना, ये दाना। नहीं, काय, हैं? तोला नारी प्राणी मन के कोई इज्जत करनी हे का होगे तोला? तोला नारी प्राणी ते कैसे बिना सोचे समझे मोला आके मारत हस? कैसे नहीं मार? नहीं, मैं का अइसन गलती कर पाए त मोर मारत हस? एक ठा गलती नहीं। नहीं, मोर करे हे नहीं, मोर इज्जत नहीं हे का? ते बहुत बड़े गलती नहीं, मोर इज्जत नहीं हे का? तो ते बहुत बड़े गलती करे हे, ते चुपचाप रह, हैं? अच्छा। मोर सवाल के जवाब पहले दे। मैं का गलती करे हूँ? ते का गलती करे हस? तोला सरस्वती माता ह कतका सुंदर कला ला दे हे बाबू। दे हे। नाचे जात हस, कूदे जात हस, बढ़िया कर पैसा लानत हस, कौड़ी लानत हस। हाँ। अउ ते सीधा बाय नाच के घर में का बनियास, अउ कोते डांसर करते जात हस, अउ रितियाय रथस। मैं डांसर करा जाके रितिया कभू दिन में घर में आ जाथे, आथा, हाँ। नाच कूद के, तो बिचारी ला मार डारथा दई सरी। बिचारी ला मारथों? हाँ? ते का कहत हस वो? कोन बिचारी ला मारथों मैं? बने कहत हों, बने कहत हों। अरे बाबा, मैं नाच कूद के तो चुपचाप घर जाथों गा, पैसा कौड़ी लेके गा। हाँ। त मैं कोन ला मारथों? ते गलत काम नइच करस। अरे मैं बिल्कुल नहीं करे हूँ भैया। नइच करे हस? नहीं। कोन ला मारथस? कोन ला मारथों तोर सुवारी ला मारथस। का? मोर सुवारी? हाँ। ये साला बड़ा अलकरहा हे। ते कैसे अलकरहा कहत हस? अभी तो मोर शादी च नहीं होय हे वो। ये दई, ते कैसे लबारी मारथस गा मोला? अरे सुवारी कतहां ले आगे मोर? ते लबारी मारथस मोला? मैं नहीं मारों वो। देखा। देखा तो मोर सुवारी ला। देखा। देखा ना वो। ये दे देख। चुप बहिनी, ये मोर कल्लई के बहिनी वो। हाँ चुप, मैं आ गया, तोला चिंता करे के कोई जरूरत नहीं हे। कम बड़ मोर फुटहा किस्मत हे गा। कुंवारापन में मोला बाई मिल गे ते हा। नहीं, देखना चाहिए थोड़ा का जाके। चोका मुँह हे लंबा बेनी, ये दई, ये मन का साजी छुरे जतने नोनी, कहू छे रे कथा टीके मार। मरे रहा रे साला हो 30, 25, 20 रुपया के पी के। ए मेरा दिल, ए मेरी जान, ए मेरा दिल, ए। ए, इधर, ये मन का, इधर। ते तो मोर बाई अस का? आज नहीं छोड़ों, चल घर चल। लुगरा ला छोड़ ना तो, ये ला, हेरन तो दे। ए देख मोर बाई। ये भगवान! मार, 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 मार। तुम्हारा तमाशा, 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 हैं? ये कर कोई ठिकाना नहीं है, तो कहीं इज्जत नहीं करना, पर ये बेचारा ला मोर तो फंसा देत रही है, तो सब तेरे गलती है, जानता? काय कहा देते हैं? लुगरा ल तो हेरन दे वो। हेर ना बाठवा। देखे वो दीदी, ते बिना सोचे समझे के मोला भड़ाभड़ मारत पीटत। सही बात है भैया, हैं? बहुत बड़े गलती करे हैं, जानथस का? मैं पूजा पाठ करे बर निकले रहे। अरे हेर ना एला रे। साले कसे तो हस। से तो हस करत हे। हेरे नहीं जानत बे, लुगरा ल हेरे नहीं जानत। एकर दिमाग से ये करत हे। तुमन देखत हव, तुमन देखत हव, अभी ते देखत हव। मैं इधर जाहूँ थाना, पुलिस ला बला के लानहूँ, अउ तोला अंदर करवा दूँ, जानथस? हैं? अल्लर करवा देबे। अल्लर। तोला हँसी मजाक लागत हे, छूता हे? ए बहिनी, बहिनी कहाथों ना। काय बहिनी कहाथस? त एकन सुनबे त तो का? पहिली वहाँ ठेला में मारबे, अउ अभी मलहम लगाए आबे। ए बाबा, त बात ला सुनबे। काय बात हे, तेला बता मोला। काय बात हे? बने गोठिया। गलत लागही त मार लेबे, पीट लेबे, थाना कर लेबे। हाँ, ते गलत काम करे हस। ओहो, देख वो। हाँ, नहीं बता तो। देख, मैं काबर इसने करे हूँ? काबर इसने करे? काबर ठगे हूँ तोला? काबर ठगी? हम दोनों भैया करा रहेन। हाँ। ते अनजान आदमी हस। हाँ। तोला देखिस अउ ए कथे ये भक्तिन ए। हाँ दाई, हम पूजा पाठ करथन दाई। हाँ, वो ठीक बात हे। हाँ। हमन दोनों कोई सोचेन कि अरे हमन गांव के नागरिक हन। हाँ। ये जान न पहचान, मैं तेरा मेहमान, एला देखे नइ हन, भक्तिन कइसे मानबो? ये दाई, कइसे? दुनिया में अंधविश्वास में कतको आदमी फंसत हे। हाँ गा, फंसत तो हे। है ना, हाँ। लइका चोर दू दिन आए रहिस हे। हाँ, आई दाई, आए रहिस हे। तो तोर पता करे बर कि रहा तो ये सही में सही आदमी हे, धुन गलत आदमी हे। ये टोनही हे, धुन सोधी हे। ये दाई, ए, उल्टा नहीं, पुल्टा। हमन सोचे, हाँ। हमन सोचेन भाई तोला नहीं देखे रहेन तो। हाँ, हाँ, हाँ। तो रहा तो एकर हृदय में का हे, एकर आत्मा में का हे, आई। एला जानबो कहिके मैं जबरन के मईलोगन बन रहे हूँ, ये हा मोर डौका। ये। ओए! नहीं, ओला बतात हँव बे। बात में उसने बोले हो का ना भैया ते, हाँ? हाँ, उसने सोचेन। हाँ। अउ हमन गेन। कइसे? तो आज यदि जानेन, हाँ। अभी जान डारेन। काला गा? तोर हृदय ला, तोर आत्मा के बात ला, हाँ, हाँ, कि तोर भीतरी में का हे तेला जान डारेन। हाँ गा, हाँ भैया। अरे, नारी तो तोर सही होना चाहिए। सही बात हे गा। एला जानत नहीं रहे, ना पहचानत नहीं रहे, मोला नहीं जानत रहे। हाँ। तले मोर दुख ला देखे, अउ एकर बर भिड़ गे एला मारे पीटे। हाँ गा, हम तो भाव भक्ति वाला आदमी भैया। ये दे, अभी गणेश भगवान के हम दर्शन करे बर निकले रहे। लेकिन नारी तो तोर सही रहना चाहिए। कइसे गा? नारी भी नहीं भाई हर इंसान ला। काबर गोस्वामी तुलसीदास रामायण में लिखे हे, का कहे भाई? परहित सरस धर्म नहीं भाई, अउ पर पीरा सम नहीं अधमाई। जे दूसर के दुख ला नहीं जाने, हाँ भाई। दूसर के मदद नहीं करे, हाँ जी। वो ह इंसान नहीं होय। अरे इंसान नहीं ये दुनिया में तो नाना प्रकार के आदमी निकलही। हाँ। कोने चोर हे, कोने डकैत हे, कोने अउ काय बन के निकलत हे। हाँ। अगर कोई भी तकलीफ में हमर सामने में हे, हाँ भाई। तो जरूर ओकर से पूछताछ करके ओकर मदद करना चाहिए। बिल्कुल भाई। ये दुनिया में तिहाँ जाके एक दूसरे ला साथ नहीं देबे ना, तब तक जाके बात ह नहीं बने। नहीं बने। ये हा तो हृदय में कुट कुट के भरे हे बहिनी। ओला हमन जान डारेन, अइसे तोर से हमर मन के मजाक करे के कोई यही नहीं रहिस। बिल्कुल। अगर हमर मन के बात ह तोला कुछ बुरा लगिस होही, हाँ। वो तो हमन ला ते क्षमा कर। क्षमा कर दे, भैया, तहु मन अच्छा करेगा, आगे तो एक ठा शिक्षित पा गेव नहीं। हाँ, हाँ। त चलो मैं पूजा करे जात हूँ। अच्छा। अब तहु मन तो इसने रहू, तेकर ले मोर दोनों चलो पूजा पाठ करके आ जाबो। या भाई। हाँ भैया। चल यार, आज अच्छा पावन पर्व हे। अरे भैया, समय मिले हे, समय ला नहीं गंवान। तो चल संग में हमन पूजा चल, चल, चल। ले चलो गा। चलो। चल बहिनी, चल। दरिसी करेला। जय हो। चली ना जाबो गा भैया। चल हो दीदी, चल हो, चल। पूजा करेला। चली ना जाबो नी गा भैया। चल रे भैया, संग म हमू मन चल देथन। गणपति देवता ला मनाबो। गणपति देवता ला मनाबो, ई मनाबो भैया। दरिसी करेला चल ना जाबो, चल ना जाबो रे भैया, पूजा करेला चल ना जाबो। गणपति देवता ला मनाबो, ए मनाबो बहिनी, पूजा करेला चल ना जाबो, चल ना जाबो, दरिसी करेला चल ना जाबो। धोवा धोवा चाउर नरियर, पानी फूल चढ़ाबो। धोवा धोवा चाउर नरियर, पानी फूल चढ़ाबो। ई गोबर धोप के भैया, ज्योति ला जलाबो। ई गोबर धोप के भैया, ज्योति ला जलाबो। मनाबो। बन गे मनौती ला मनाबो, ये मनाबो भैया। श्री राधे। दरसे करे ला चल ना जाबो, चल ना जाबो ने भैया, पूजा करे ला चल ना जाबो।